हे रे, गाना गबाबै छौ तऽ गबा, नहि तऽ भैंस खिलबै के टाइम अयलै। गिर गेले कान के बाली। भाग यहाँ से। हले अपन टोपी। हमरा शौक नहि छै यहाँ गाबै के। कहाँ गाबै लए सिखलियै? चैनल बंद करबेबी की? ई भैंस से सिखलकै तऽ भैंसे सुनै गेतै। हमरा संग चल भौजी अंडा पारै ले। भोरे भोर चौकी तोड़ कार्यक्रम में अहाँ सब दर्शकगण के स्वागत है। पूरा इंडिया से छटलका मूर्ख गवार आ जेकरा कहीं कोई इज्जत नहीं मिले छै, ओकरा इएह मंच पर इज्जत मिले छै। तऽ अपना बीच बहुत सारा कलाकार आयल छै, एगो जींस पिन्हे वाली लड़कियो आयल छै। हे रे, गाना गबाबै छौ तऽ गबा, नहि तऽ भैंस खिलबै के टाइम अयलै, जेबै घास काटै लए। की बोलली रे? मारबो मुँहे तोड़ देबो। भैंस चरबै छौ यहाँ की करायली? जो भैंस चरा। भैंस चरैत हन। हे रे, हे रे, नाक में उंगली डालबी। हे रे, हे रे, माइक पकड़ा नहीं देबो तोरा। हे देख, हम इंट्रोडक्शन जा खैनी खा रहल छी, यहाँ कर रहल छी। ओ my God, कितनी सारी गर्मी है, यहाँ पे कोई व्यवस्था भी नहीं करके रखा है। नहीं, इतने गर्मी लगे छौ तो साथ में एसी किया नहीं लगे? बहुत गर्मी है, केना केना चंदा करके मंच ले लिए। अच्छा कोई बात नहीं भाईजी, ई टीवी पर कार्यक्रम आबे के कोई गारंटी नहीं छै। अगर हमरा पास पैसा रहते टीवी पर चलेबै, आ नहीं तो लोग के मोबाइल पर देखा देबै। ओ my God, कितनी सारी गर्मी है, यहाँ पे कोई व्यवस्था भी नहीं करके रखा है। गर्मी तऽ छबे करलै, मगर हम भैंस चरबै छियै तऽ पता नहि लगै। मैडम, बियाह भए गेलै अपने के? हमे बेगूसराय से गाना गाबै लए आयल छी। ए, ई बुढ़वा आर के बात पर ध्यान नहीं दे, अभी छियै 15 साल। तुम लोग का बकवास खत्म हुआ या नहीं हुआ? हे रे छौड़ी तऽ कहै छै बकवास करै छै, हम बकवास करै छी? हे भाजी, गाना गबै छौ, जल्दी गबा, नहि जाइ छौ भैंस खोलै। तो देर नहीं करते हुए झारखंड, यूपी, पंजाब, न जाने कितना शहर से बेइज्जत होए के ई कलाकार यहाँ पहुंचले, तो हमें बोलबे चाहबे मंच पर पूजा गुप्ता जी के लिए जोरदार ताली। हे आइयो मैडम, आइयो। ई हालांकि भाड़ा पर लए के लिए, लेकिन सम्मान तो करिए छै, जाय घड़ी लौटा दियो, ठीक छै? एक बार फिर से जोरदार ताली पूजा गुप्ता के लिए। जब तोरा औकात नहीं रहे छौ तऽ कथी लए गाना गाबै लए बोलबैत रहे छौ? चना केना करके प्रोग्राम अरेंज के लिए चुपचाप गाना गा ले माइक। हे रे, बढ़िया नहीं गए तो काट दिए कर scene. Hello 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 hello. हे गे, जल्दी गाना गाओ ना, हमरो गाना गाबै छै। नहीं, हमरा बदला तू आके गा ले, ज्ञान मत सिखा हमरा, आके तू ही गा ले। है म्यूजिक स्टार्ट करा। आम की गाछी में गे मैया, आम के गाछी में, आम के गाछी में गे मैया, आम के गाछी में हमर गिर गेले कान के बाली, आम के गाछी में हमर गिर। चैनल बंद करबे की? आम के गाछी में, आम के गाछी में, ई भक्ति कार्यक्रम छै तऽ यहाँ आम के गाछी चला रहल छै। ए ए कैमरा वाला, ई सीन काट दियो तऽ ई हमर चैनल बंद करबेतै। भाग यहाँ से। हले अपन टोपी। हमरा शौक नहि छै यहाँ गाबै के। हाँ तऽ तोरा टीवी पर चलेबो नहि करबो, आम के गाछी में गाबै छथिन। हे रे, हे रे, एकर सीन काट दिए, ई अपन चैनल बंद करबेतै। आ तोरा, हे गे, तोरा माय के फोन करै छौ, फोन नंबर भेजलको तोहर माय। माय कहलकै हमर बेटी बढ़िया गाना गैतै आ ई आम के गाछी में गाल दे, बाली गिर गेलै तऽ कनबाली गिर गेलै। ए ए भैंस चरवा गायक, ए तैयार हो जल्दी। हाँ तऽ अब ई मंच पर हम आवाज दै लए चाहबै एगो ऐसन बेसुरा गायक के, जेकरा ने सुर आबै छै ने ताल आबै छै, लेकिन गाना गाबै लए जानै छै। बचपने से उ भैंस पर गाना गेलकै आ लोग जते बार गाना गाबै छै कुटाइल जरूर छै, ओकरा देह पर जते घाक निशान छै ओ सब गणेश भेलै। तऽ हम जोरदार गाली के साथ, नहीं, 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 जोरदार ताली के साथ स्वागत करो बबजन बिहारी के। गाना अपने ये कहाँ गाबै लए सिखलियै? गाना हमे भैंस पर जखनिये चढ़ै रहियै ने बच्चे में, तखनिये गाबै रहियै, तखनिये सिखलियै। तऽ जहाँ तक जानै छी अपने सब कि लोग गुरुजी से गाना सीखै छै, तो हारमोनियम बजा के सीखै छै, ई भैंस से सिखलकै तऽ भैंसे सुनै गेतै। लेकिन खैर एकर स्वागत करना हमर काम छिकै, तऽ ई किराया पर के टोपी से अहाँके स्वागत करै छियै। आ कार्यक्रम खत्म होतै तऽ हमरा दए देबै, ठीक छै? हाँ। किया दए देबो? किया नहि देबी? ऐ हो, ई तऽ ई शादी में पिन्है रहै, ई तऽ शादी में हमे आर पिन्हलियै, ई तऽ शादी वाला छियै। चुपचाप टोपी पिन्हो ने, शादी में पिन्हलियै, कहूँ से लेलियै, भंडा फोड़बो की? पिन्हो। नहि, किया दए देबो? तऽ आब हमे ई माइक हवाले करै छियै बबजन बिहारी जी के। अहाँ एकर आवाज, बेसुरा आवाज में गाना सुनि के चप्पल जूता सब मारि सकै छियै। हेलो हेलो, लागै छै मैक में तार कहाँ छै? मैक में आवाज अयतै कि हमरा बेवकूफ बना रहल छौ की? अच्छा ठीक छै, गाबै छियै। बुढ़बा के देलकै धक्का मारि साइकिल से छौड़ी, बुढ़बा के देलकै धक्का मारि साइकिल से छौड़ी, बुढ़बा के देलकै धक्का मारि साइकिल से छौड़ी, ओकर धोती के देलकै फाड़ि। हे रे, चैनल बंद करबेबी की? एक तऽ चंदा मांगि के चैनल चालू करबेलियै। कोन गाना गाबै रहे? की कोन गाबै छियै? भक्ति गाना गाबै। ई भक्ति गाना छिकै? तब की छियै? भक्ति ने छियै तऽ की छियै? धोती के फाड़नाइ भक्ति होइ छै? तब की छियै? हे, एकरो सीन काटो। मूर्ख कबार कहाँ से आ गेलै? जाओ भागे से। अरे भाई, टोपी तो देने जा, हमर किराया पर मांग लेलिए। हे हो, और टोपी दे महाराज, नहीं तो कैसन कैसन गायक आ जाइ छै बेकार। हम ई चैनल खोललहुँ। खैर, ई सब तऽ अकलोल बकलोल गायक रहे। एगो मैडम जे सुंदर है, ओहो बकलोले निकल गेलै। लेकिन अब हम जकरा आवाज दे रहलियै, ओकरा आवाज में जादू छै। जे ओकर गाना सुनै छै, ओ माथा फोड़ के मरि जाइ छै। तब देरी न लगाते हुए ई मंच पर हम ऐसन कलाकार के बोलबे चाहबै, ओकरा आवाज में दम छै। जे एक बार गाना गाबै छै तऽ कौआ, कुत्ता, बिलाइ सब मरि जाइ छै। अहाँके घर में अगर कुत्ता बिलाइ मरबाबै के होतै तऽ सौरभ लाल यादव के जरूर बोलेबै। तऽ देरी न करते हुए ई मंच पर स्वागत करे चाहबै चप्पल जूता के साथ सौरभ लाल यादव। ए, नाक मुंगली किया कर? No. ई टीवी पर बढ़िया कार्यक्रम चल रहल छै। टीवी छै, आदमी छै कहाँ? के करते मत स्वागत? अरे, हम अहाँके स्वागत करबै लाल टोपी पहिनाय के। हाँ, लियौ। और ई बतैयौ, अहाँ इतना बड़ा मंच पर आयल छै तऽ गंजी पिन्ह की आयलियै? केना केना करके गंजी किन लिए। बढ़िया के दे देबै एगो गंजी। अच्छा ठीक छै, अगर कार्यक्रम हिट हो जेतै तऽ अहाँके एगो शर्ट दए देबै। लियौ, माइक पकड़ियौ आ गंदा हाथ से नहीं, ई हाथ से पकड़ियौ माइक। हाँ, ए, हप, हप, ले पकड़ो। अनु? हाँ। हम दोगला स्टार सौरभ लाल यादव हियाँ सियाँ तक अपने के गोर लागै छी। एक गाना गाबै छी, अपने सब सुनि के मारबै ने। भोरे से कानी रहल छै छौरा, तनियो नै माया लागै छ तोरा, भूखल छै गोदी उठाय लहो, हे रुसना के मम्मी, तनी चुसाना डालो। नहीं, बाजी बाजी, शांत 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 हुआ। एक तो बड़ा मुश्किल समय भक्ति चैनल खड़ा के लिए कि सब मूर्ख गवार गवेबे, एकरा ऐसन ऐसन आदमी आए के हमर कार्यक्रम के खराब कर देलकै। जो भागे जो। अब हमे ई मंच पर एकरा सबसे हटल एगो बहुत बढ़िया कलाकार के बोलबै लए चाहे छियै। हालांकि तनी मनी टकला छै, लेकिन कोई बात नहीं छै, गाना बढ़िया गाबै छै। तऽ हमे देर न लगेते हुए मंच पर आवाज देल चाहबै पवन सिंह के मंझला भाई टकला सिंह, शंभू सिंह के। आइए आप जल्दी आवल हो धीरे। स्टार छियै तऽ चाल नहीं बढ़िया लगला की? चाल ढाल बढ़िया नहीं। ई भक्ति चैनल के भक्ति गाना गेबो, नहीं तऽ जनता मुंह थकुच देतो। भक्ति गाना गाबै के छै? ऐसन गाना गाबै के सब नचे लगतै। हाँ, एकदम हिलाए दो सबके। लास्ट कलाकार तो ही छो, हमर चैनल बंद हो तो ही बचा सके छो, ठीक छै? एकदम हिला दो। हाँ, ले भाईजी, हाँ, गाबो। ए तो टोपी लगेने छौ, हमरा बाल नहीं छै, टकला छियै। टोपी हमरे जे गायक आबै छै सब टोपी। ए, हमरा दो लोग देखते ने केना केना करते। लगा लेबै तनिको बढ़िया झपा गेलै। अच्छा ठीक छै, टोपी ले ले, बढ़िया से गाना गा, ठीक छै? हाँ ठीक छै, गाबै छियै। खेतबा में चल भौजी बूट उखाड़ैले, खेतबा में चल भौजी बूट उखाड़ैले, हमरा संगे चल भौजी अंडा पारैले, हमरा संगे चल भौजी अंडा पारैले। ले। हे बाप रे, हे गे, ओ बाप रे, बाबू, हम तैयार, ओ बाबू, हम नहीं गए, हम नहीं गए, हम नहीं गए। सारू ने तन बूट उखाड़े ले। ये भक्ति चैनल खोलने छे ते बूट उखाड़े लगा छै रे। कैमरा बंद कर रे, बेइज्जती करवा देलकै। चंदा मांग मांग के चैनल खोलने रही, सार सब आके टोपियो लए के चलि गेलै आ हमर चैनलो बंद करवा देलकै। हाय हेलो दोस्तों, हम सारे कलाकार मिल करके आप सब के लिए एक से एक वीडियो बना रहल छियै, जेकरा में अहाँ सबके हंसी जरूर आबत है। तऽ भूलै के नहीं छै, चैनल के लाइक, सब्सक्राइब, शेयर और अपन भाषा के मिथिला अंगिका के पूरा दुनिया में फैलबै के छै, तऽ वीडियो के लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करबो।